हे पिले ई हाथे का बैठक बन है जीवा रे हो जिए जहर घर के बोले जीमा रे हाँ नैनो कोट आज्ञा हाँ धर्म धर्मर बाट पड़ছে ধরম হইছে টিয়া क्या ধুন ধরি মুসা बाट দুগেছে বিলে রচা বুয়া ওটা গুহা আর ধর্মর बाट বনা বনা ধরম কলে করম বুঝছি না আবু দুগমনা দুগমনা তুই আনি মতে হুড়ুজু ভাই নবীনা আমি দুইটা ভাই হও যেতে বেলে অর্জুন এবং কর্ণ হ্যাঁ মহাভারত যুদ্ধ কলে কইলি তাঙ্কর মাতা কুন্তি বেশ থেকে মন্দুক করে বাবু হ্যাঁ হ্যাঁ কুন্তি মাতা চিন্তা করে কা বলে আগে কর্ণ মানবার লোক নয়েছে বলা মাতা চিন্তা করে কইলি কর্ণকে বুঝাবার লে করে আস্তে মাতা কইলে বেশ শুনা কর্ণ বীর বচন মোহর ধর্ম পথকও যাও না ধর্মহানি হেলে প্রেরণাশ যায় মো কথা মান্য করোনা মাতা হই মুঝে গর্ভে ধরিଥିଲି যন্ত্রণা সহিছি কেতে পরহিংসা নিন্দা সহি ন পারিলি লজ্জারে ছাড়িলি সতে বইলে এটা মহাভারত কথা বাবু হও আজ্ঞা আমার ভাইকে তো মৃদঙ্গ বিষয়ে আমি পড়ানি তুই এত ভাগ দেও মৃদঙ্গ বিষয় তুই জানি কিছু আজ্ঞা অর্জুন র 10টা না আছে নাই যে 10টা না কে দেলে 5টা না মুই কে দেলে কহুছে আর 5টা না তুই কইব তুই যাবতে বলো তুমি তুই আর পজিয়াটা হোগি এটি তার মন নাই ন কে 500 টঙ্কি দেবা কে 100 টঙ্কি দেলা কাহা কে লোড মালা ইতরে তার মনটা বেশি হচ্ছে বাবু এদরা 1000 টাকা মারবে কইনে তাটিকে নালে কীর্তন করি না পারু না তুই হ্যাঁ কেনটা চিউছে তোতে কেনটা কেনটা লাগুছি চার বলিয়া মারো ভাই মোর রিকোয়েস্ট 5000 বারো মোর দুগ নাই বন্ধু ও সোচল তো কাগর বেলে চার বলিয়া তার পরিবার হেতি হি চলবা তুমি যেন পয়সা দেব হেতি চাউল শাক কিনে চলবা ভাই হেটা ভাল তুমি দরিদ্র না সম্বন্ধান তুমি দান দউছ দরিদ্র আপন তোর নিকে যাও যায় দরিদ্র হেতে লাগে লাগিছে তোতে যাবে দেখলে পয়সার অভাব তোতে যাবে দেখলে লাগ মাগুছ লুকু ভগবান তোতে হেনতা কইথাম ও গেঠু হেনতা বাধুছে হ্যাঁ গেঠু বাপর দিনা যে পয়সা না দেখি দিবা হেনতা পয়সা হ্যাঁ পয়সা হতবা কিন্তু কইলি এ বাবু কর্মবান বাধিকারস্তে মাফরে সো কদাচন নিজের কর্মকে আমি ভরসা করছো বলতে না বলে তো ভগবান নাই ফলকে কেবে আশা নাই করব বেলা চলে দে এ বাবু কেনটা আসবা লা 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 শত্রুঘ্ন ভাই গোটে প্রশ্ন পচারা যে একাদশটা যেন আছে গোটে মন্ত্র আছে সে মন্ত্র না কায় না বেলা क्या बात रे हंडा प्रश्न मन मन कले खुश लागछ भाई आहा ए बाबू आसन वर्णत्र हास्य ग्रहण्यत नजुगं तनु शुक्ले भक्तस्ते तपिता पदन अंकृष्णता गतः एही त्रितत्व को नहीं करे भगवान को नारे नामित एकादश नाम होजिबे बुझी पारबो এটা কামাজি बस से कुमना जे गंदा हो जे एड़े कुमना काजी सुबह दिन जने कथा या कुमना है ना वो अरे तारा তুই কেনে পুরানি মারছু তুই পরে কেনগানো বলেন বড় কুকুড়া পরে বইয়াল লগো তুই বাঁচিবো জ দিন এটা আর কইতা ডাড়কি ডাকিনি বিজের কেতে পয়সা লাগি দেনা কোন পপঙ্গা বললেনো আর পপঙ্গাটা কেবা দেব তুই এটা পপঙ্গাটা তোর বাসা দুই পরে দুটো মাগি এ চুপ চুপ দা बाधू छे তোর বাপর পোবেলা বলে আই গিয়া আ ভাত খোঁজ মেলা উঠবে কা বলছে আ ভাত খোঁজ উঠি আই গিয়া কাগরে উঠুছিস না বস তো औकात না উঠুছু কা করব নিলজ্জা উঠুছু কা করি এ গেন্দা গলগল औकात না উঠু কেবা বসি উঠমি কা বলছে হরে যে মার হবা মার আমি বলবা পোড়া পোড়া গলো দিনে বারো দেখ কা লাগুছু পিটি নেমি তুই কেড়ে ছাড়া জানছে তোতে মাই তুই বার মার লাগবো কথা কইছি এ বলে কারা খুব
खुद को जो मोरा ध्यान दे करुणा तो भीड़ के बना से तू मोर संगे जाबे थबू गुटे खतम में थार पहुंचे केन कथा बोले कोन होउची सुलगोडे होउची अरे भाई पूर्वम जन्मम कृतम पापम व्याधि रोगेण पतितम एतत् जन्मम कृतम पापम हर जन्म फलाफल पूर्व जन्मर कर्म अनुसार एई जन्मर फल एई जन्मर कर्म अनुसार फल थुआ आइची कोइली जो जैसा कर्म करेगा उसे ऐसा फल मिलेगा ए भाई शत्रुघ्न बंदूक से निकली गोली और मुंह से निकली बोली जदी पेंडाल नु बाहरी गोलाय गोजा के केबे फिरि ना आसे गोठिया इनु मां मौसी माने ओतल केन कथा माने कहले स्वभाव पेबा तू जाइनजु ए लोक के बोलछा ए पपंग यार गु ओ मद्रासी जानिजु तू जाइनजु काटा जानिजु मद्रासी तुई कानू छु नै कहबो बादू के लगे कहले जो जैसा कर्म करेगा वो ऐसा ही फल पाएगा जितना फटाते पाएगा जी वो एकदम मारो खाओ जी छोट छोट छुआ ना पिटू ना ताके मरी बार कोना काना खाई करी गोठिया छुआ ना पिटू जन करे तो देबे ए बोले ला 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 खेचर को लिए ना कानी पे को देखो तो ना कान रे हन लागवा घा तारा तो यहां निका कौन आवा पचा पर भल लागवा जोड़ा ले स्वानी ने बुआ का कौन लागवा सता भाल पिटवा आवे नीचे हां नाम जप करे के माढ़ा वाले कहा के ना देखो तू जन कुकुर में दाल भुकुचु ना भू माल लड़वा ले तीन होसे ए बोले ए रावण के मारे छोरे सीता के पाए छोरे महत को एक महत चिन्ह इतर तही की अंधा अरे महत को एक महत चिन्ह इतर तही की अरे सूर्योदय देखी प्रकृति हसए ए पिले अरे उल्लू कर दृष्टि पिले शेष पड़ जाए 5-10 मिनट दे छन जेंटा वाले गीत भल गुटे जोड़े गाय करी सुनामा किंतु तार आगरो गुटे कथा अछि मोर सुनील दादा गुटे गीतटे कहू केन पुराण रे अछि के जाने गुटे कुकुर कुलिया बोले गीतटे कहू केनसे पुराण रे आज्ञा हंदा कथा नेनो केनता गीत नेनो किंतु रुक्मिणी को बोले रुक्मण के कृष्ण काना कर दिले तांकर चुटी काटी करी नहीं दिले सेथे लगे पुराण प्रमाण करी छ का बोली करे ए पिले जनता हुनबगनी और जनता बेल गाली देबो पुराण ऊपर गाली देबार कथा ए 16 चुटी कटा पुओ के सेटा कृष्ण ए 16 चुटी कटा पुओ सखी मोसे भाई लालो 16 चुटी से दिनो जमुना घाटे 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 ए पिला हां हां रत तू तो जानो छो हाँ बतारा देखो ना क्या मैंने लक्ष्य देव मोरा विद्वान मंडली आप टिके साइलेंस रे सुनबे बोले कहमी पड़े तो हाँ
सुनो तो ना किसी कहे ताहाको हाँ सपोर्ट कला बारे करू जाना से माने एतके बेल हुल्ले किछि ना कहलो आना सपोर्ट करू अजय ना को हमार ने हम ना को हमारो ताहु का कहतु ना सेदिन जमुना घाटे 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 मोपण तो टाणी लालो छोड़ा छुटी कटबू कभी मते सपोर्ट कला ना होबे तला हो तला थेगरी कहूजे ए पिले हमर भाईटा गीत फरमास वर्जन गामा हे मयूर चुलिया मोर बांको चुलिया रे मोर आ फिरिया तुई गो बापुरो ए नो हटा जे भाईटा गीत फरमान सुन गाना कहू जाइए ए मयूर चुलिया मोर बांको चुलिया रे मोर आ फिरिया तुई गो बापुरो मयूर चुलिया मोर बांको चुलिया रे मोर ए मयूर चुलिया मोर बांको चुलिया रे मोर आ फिरिया तुई गो बापुरो मयूर चुलिया रे बांको चुलिया रे फिरिया तुई गो बापुरो रथे बसी चली गलु मथुरापुर रथे बसी चली गलु रथे बसी चली गलु मथुरापुर सेन रही भूली गलु कथा मोर सुरु से जामुना कुल कदम बमुना सुरु से जामुना कुल कदम बमुना मयूर चुलिया मोर बांक चुलिया रे मोर आ फिरिया तुई गो बापुरो ए मयूर चुलिया मोर बांक चुलिया रे मोर आ फिरिया तुई गो बापुरो बाबू ए पिला हाँ मोर आदर्श द्वारा 500 टका माइले हाँ तार इच्छा लागला मते 5 कोटी बिल मारबा हाँ तो रुचकी हबार खाना होचे ए पिले ई हाथे का बैठक बन है जीवा रे हो जिए जहर घर के बोले जीमा रे हो माँ बहन माने दादा भाई माने ई दिन के सभे में मोने तो कामा